प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देशानुसार ब्लॉक कांग्रेस कमेटी सीपत के संगठनात्मक बैठक स्थानीय विश्राम गृह म संपन्न होइस, जेमा कांग्रेसी कार्यकर्ता मन क्षेत्र के समस्या के बारे म चर्चा करिन। बैठक ला संबोधित करत हुए ब्लॉक कांग्रेस कमेटी सीपत के अध्यक्ष राजेंद्र धीवर ह कहिस कि गरीब के हर समस्या ला दूर करे के हमर कर्तव्य हे। ये सब कार्यकर्ता मन मिल के जनता ला शासन के सब्बो महत्वाकांक्षी योजना के लाभ दिलाही अउ जनता के हर समस्या ला गंभीरता से लेत हुए ओखर निराकरण तक करे जाही। बैठक के संचालन ब्लॉक कांग्रेस के प्रवक्ता चित्रकांत श्रीवास ह करिस। प्रदेश कांग्रेस कमेटी के द्वारा निर्देशित हमारे जिला कांग्रेस कमेटी के आह्वान पर सप्ताह में ब्लॉक कांग्रेस कमेटी की सोमवार और गुरुवार को बैठक रखे थे, जिसमें आज सोमवार को हमारे जो ब्लॉक कांग्रेस कमेटी के समस्त पदाधिकारी, कार्यकर्ता, हमारे बूथ के अध्यक्ष, जोन के अध्यक्ष, सेक्टर के अध्यक्ष, सभी की उपस्थिति में जो क्षेत्र के समस्या हैं, उन सब पे समस्या को आप सब अपने अपने क्षेत्र की समस्या को सबके सामने रखे हैं। उस समस्या को गंभीरता से लेते हुए जो हमारी सबसे प्रमुख समस्या आई है, जो सीपत एनटीपीसी के जो डैम राखड़ है, जी। राखड़ जो पानी डलना है डैम में, राखड़ को जो नीचे सतह में बैठना है, जी। लेकिन एनटीपीसी प्रबंधन द्वारा वहाँ पे व्यवस्था नहीं कर रहे हैं, जिससे वहाँ क्षेत्र में 10 किलोमीटर के आसपास पूरे राखड़ जो उड़ रहे हैं, जी। जिससे काफ़ी लोगों को वहाँ पे परेशानी हो रहा है, बहुत से लोग बीमार पड़ रहे हैं। और जो तेज प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देश पर और जिला कांग्रेस कमेटी के आह्वान पर पूरे प्रदेश में सभी ब्लॉक अध्यक्षों को सप्ताह में अपने मुख्यालय, ब्लॉक मुख्यालय में 2 दिन बैठने का निर्देश दिया गया है। उसी के तहत आज हमारे सीपत ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष सम्माननीय राजेंद्र धीवर जी के अध्यक्षता में क्षेत्र के विभिन्न समस्या, जैसे छोटी-छोटी समस्या है, राजस्व विभाग का हो गया और विद्युत विभाग का हो गया, जिला सहकारी बैंक में जैसे केसीसी का हो गया, लोन संबंधित समस्या हो गया, ऐसे छोटे-मोटे कई प्रकार की समस्या है, थाना का हो गया, जिसमें लोग अपने शिकायत लेके थानेदार के पास जाते हैं या तहसीलदार साहब के पास जाते हैं, तो घुमा देते हैं। तो ये छोटी-छोटी समस्याओं को लेकर और संगठन को मजबूत करने के उद्देश्य से प्रदेश कांग्रेस कमेटी और जिला कांग्रेस कमेटी के निर्देशों को पालन करते हुए आज सीपत में बैठक रखा गया और विभिन्न जो समस्या है उनको लिखित में माननीय अध्यक्ष जी को दिया गया।